सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विजयादशमी हे। जगह जगह होइत रावण के पुतला दहन। रावण के साथे कहूँ कहूँ कुंभकर्ण आउ मेघनाथ के भी जरावल जायत पुतला। आज ढेर जगह पर होयत माता जी के विदाई। लाल किला के दशहरा समारोह में शामिल हो सकत देश के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आरएसएस प्रमुख कार्यालय नागपुर में आज कैल जात शस्त्र पूजा। 15 अक्टूबर के हरियाणा में मुख्यमंत्री पद के शपथ ले जा सका है। मुख्यमंत्री के साथे 12 गो मंत्री भी ले सकत शपथ। जम्मू कश्मीर में उमर अब्दुल्ला राज्यपाल से मिलके सरकार बनावे के दावा पेश कैलन। वहां एनपी के कांग्रेस और आम आदमी पार्टी के समर्थन भेटा रहा है। कुछ निर्दलीय भी देतन समर्थन। अगला हफ्ता महाराष्ट्र और झारखंड में कैल जा सका है चुनाव के तारीख के घोषणा। महाराष्ट्र में मदरसा शिक्षक सभे के बढ़ावल गेल एक बाएक 10,000 रुपया वेतन। महाराष्ट्र के नासिक मिलिट्री कैंप में गोला फटे से दूगो अग्निवीर के हो गए मौत। एयर इंडिया के विमान जे 141 यात्री के विदेश ले जा रहा हल, ओकरा में खराबी आ गई। ओकरा त्रिलू एयरपोर्ट पर उतारल गेल, बाकी 2.5 घंटा तक यात्री के जान सांसत में फंसल रहल। तमिलनाडु के तिरुवल्लूर में बागमती एक्सप्रेस के 12 गो डिब्बा पटरी से उतर गए। ट्रेन लूप लाइन में मालगाड़ी से जाके टकरा गेल हल। 19 आदमी के घायल होवे के सूचना है। जापानी संगठन निहोन हिंडाकोय के भेटायत ई बच्छर के शांति नोबेल पुरस्कार। बेरूत पर इजराइल हमला कैल, जकरा में 22 आदमी के है मौत के खबर, तब सैकड़ों लोग हो गए घायल। बांग्लादेश के जोसेरेश्वरी काली मंदिर में मुकुट चोर उड़ा ले गेलन। ये मुकुट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दान में देलन हल। यूएन बेस पर इजरायली हमला बर्दाश्त न कैल जाए, दुनिया के कई कन देश ई बात के कह चुकलन है। आचार्य कुल आयोजित कैलक प्रबोधन पर्व के तहत वजीरगंज में लोकनायक जयप्रकाश के जयंती। और अब कुछ खेल के समाचार। भारत बांग्लादेश के बीच आज तीसरा और अंतिम टी20 मैच हैदराबाद में खेलल जाए। भारत पहले ही 2-0 से आगे है। न्यूजीलैंड के साथे 3 गो टेस्ट मैच खेले लेल भारतीय टीम के घोषणा कर देवल गेल। भारतीय टीम के कप्तान रोहित शर्मा त उप कप्तान बुमराह होतन। चले चले अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।